ਹੇ ਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾੰਤ ਬਾਬਾ ਹਰਨਾਮ ਸਿੰਘ ਜੀ ਗਿੰਗਵਾਲੇ ਕੰਪਨੀ ਵਾਲੇ ਪੂਰੀ ਵਾਲੇ ਚਵਾਰੇ ਵਾਲੇ ਪਿੰਡ ਜੰਡੋਲੀ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਅਸਥਾਨ 'ਤੇ ਅੱਜ ਮਿਤੀ 30 ਜੁਲਾਈ 2025 ਨੂੰ 27 ਸ੍ਰੀ ਸਹਿਜਪੁਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਪੋਪਾ ਜਾ ਰਹੇ ਹਨ

Bhagavan, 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 Bhagavan,

गोरा की दातार गलाब रे बाब की आंखों को लटती दीदा अगर सब में हम ही कहे सुख दीयो हम कहवे नी के नाम भगवान गुण रे मना देमरते काहि न रहाम बहुपद दाता रहे दुख दर नाही न तो ए मोहनन कदो साग राजनी सबे पुत्र राजन के आधा त्रिवीगुरु जी का फल रागुरु जी की फल

साध गुरि रहे आपरे पूरे हैं बिन बत नानक कर गुरि करन लागे बाजे अरहज दूर रे ढूंढती होनी कहती पवना साध गुरि रहे आपरे पूरे हैं बिन बत नानक कर गुरि करन लागे ਵਾਜੀ ਅਨਹਦ ਤੂਰੇ ਸਤ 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 ਕੋ ਪ੍ਰਭਾ ਸਤਨ ਕੋ ਪਾਨ ਤੈ ਕਰਾ ਦੇ सत कल बारत ंदेम सर प्रेम कटो तर مککہ ولہ تنسا رتھم دین مککہ ولہ کرتھ رتھم چکڻ کو پن ملي لا ستنل پاتن پندار ملي لا ستنل پاتن پندار رتھ رتھ ستنل ਕਸੂਬਿੱਤਾਂ ਨੇ ਅਣਹੋਣੀ ਵੀ ਹੋਣੀ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹਰ ਸਿੰਘਣੀ ਵਿੱਚ ਸ਼ੇਰ ਨਹੀਂ ਜਿੰਨੀ ਤਾਕਤ ਪਰ ਦਿੱਤੀ ਕਸੂਬਿੱਤਾਂ ਨੇ ਅਣਹੋਣੀ ਵੀ ਹੋਣੀ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹਰ ਸਿੰਘਣੀ ਵਿੱਚ ਸ਼ੇਰ ਨਹੀਂ ਜਿੰਨੀ ਕੀਤਾ ਮੜ ਮੜਿਆ ਯਾ ਦੇ ਬੰਗ ਸਕੇ ਨਾ ਮਾਫੀ ਭੂਰੇ ਏਟੇ ਪਾਪੀਆ ਦੇ ਕੰਦੀ ਨਾ ਜ਼ਾਲਮ ਲੜ ਕੇ ਦੁਖੀ ਨੇ ਘਾਟੇ

मीर देनाला फिर और मनुष्य नरिया आनाले सिखाए आप तो तेरे तेरे मन से आप ते हो मेरे बाप ते कोई सर माफ़ नहीं आप आओ माफ़ नहीं आप तूने तो माफ़ कर दिया तू तो आओ तू माफ़ कर दिया तूने तो माफ़ कर موں ماں خدا تیری پکھڑے گتھندا ورتاں اویڑن تاں گپو ہندا موں پہر کرے پن منڈلا منڈلا روے گپو سنرا رنگے ماں پاپ اپن دے نال ہوندا سی وندے کو نالو چنتا ہوئے सभ جنن رهو گا تن رهو گا تن اندر مرن تچي ام